तो जैसे कि जानत हव, हमर छत्तीसगढ़ के कका, मैं हा अभी खड़े हव श्याम टाकीज रायपुर के सिनेमा हॉल के ग्राउंड मैदान में, जहाँ पे हर शुक्रवार के एक फिल्म हर रिलीज होथे और सोमवार तक ओकर फैसला हो जाथे संगवारी हो। क्या बोला तूने? ये वीडियो के मकसद हे संगवारी हो, जे मन एंटरटेनमेंट करे आथे, अच्छा बात हे, लेकिन जब मैं हा एंटरटेनमेंट करे ये सिनेमा हॉल के अंदर घुसथंव, तो मैं हा एक फिल्म ला देखे के साथ साथ एक सोच लेके भी अंदर से आथंव। यही चीज ला आज आप मन के सामने मैं हा क्लियर करना चाहूँ, काबर कि आप मन मोला लगातार देखत आत हव, छत्तीसगढ़ी फिल्म हो चाहे हिंदी फिल्म हो, छत्तीसगढ़ी फिल्म के लगातार आप मन ला मैं हा अपडेट देत आत हव। एमा कोई शक वाली बातें नो है, लेकिन सवाल ये हे, मोला लगथे, मोर हिसाब से, जे हिसाब से मैं हा कंटेंट बनात हव, तो जनता जनार्दन मन, कई झन मन, जे मन नवा व्यूअर्स हे, ओ मन कंफ्यूज में हे। एक लाइन में बोले जाए तो संगवारी हो, मोर वीडियो में पब्लिक रिव्यू, इंटरव्यू और एक्सप्लेनेड वीडियो आप मन ला देखे बर मिलथे। लेकिन ये जो सिनेमा हॉल आप मन ला दिखत हे, यहाँ पे मैं हा एक सोच लेके आथंव, चाहे कोई भी छत्तीसगढ़ी फिल्म लगे हो, आखिर एक फिल्म हा हमन ला अंदर दिखात का हे, अउ आप मन जब फिल्म ला बाहर देख के निकलथव, तो आप मन का बन के निकलथव या टाइम पास करके निकलथव, वही ला मैं हा गेट के सामने ओ मेरा खड़े रहिथंव अउ पूछथंव, "कका, कलेक्टर के रोल करे हे, ओकर ले पहली जमीन के रोल ला देख लेथन, आज धुकधुकी थोड़ी ना लगत हे, 25 दिसंबर हे।" नहीं लागत जी। नहीं लागत हे? नहीं लागत हे, आनंद लागत हे, मात्र खुशी। कैसे लागिस भैया? का साग खा के आए? दीदी? ए दे, मैं हा कुछ बोलते नहीं हूँ, सबे झन बोल देथे, कैसे हे? ले, ले, मैं हा भेज ए दे, जैसे कि ये भाई ऑटो वाला मन पहुंच गए, यही मन सिनेमा प्रेमी हे। आज के जो वीडियो में मैं आप मन ला बतात हूँ, ना एमा कोई सेलिब्रिटी हे, ना कोई फेस डायरेक्टर प्रोड्यूसर हे। आज आप मन के भाई तड़फड़ हा सामने मा खड़े हे। मैं हा कोनो फिल्म के खिलाफ नहीं हूँ और ये हा ग्राउंड लेवल के सच्चाई हे। आप मन यहाँ पे आके मोला नहीं ददा हो, आसपास में या जो मन टिकट काटथे, ओहू मन ला पूछ सकत हव, आखिर एक छत्तीसगढ़ी फिल्म ह जब लगथे तो दशा दिशा कौन से दिशा में चलथे। बाकी ला बताहूँ संगवारी हो तो अलहन हो जही, अलहन के मतलब कंट्रोवर्सी हो जही, फिर कही ये काकर पिक्चर के बारे में काय काय गोठियाते हैं। हमन ककरो पिक्चर के बारे में काय काय नहीं, आए बाए नहीं, हमन सही सही बात ला गोठियाथन। बात तो सही है। अगर मैं हा चाहूँ ना संगवारी हो, तो व्यूअरशिप मैं हा मोर चैनल में लाखों मिलियन व्यूज ला सकत हूँ। मोला वायरल होना रहतिस जी, तो मैं हा ये धूप में खड़ा खड़े आप मन ला बताते हूँ कि अरे यार, ऐसे हो, वैसे है। नहीं, अगर मोला वायरल होना रहतिस, तो मैं हा 2 साल पहली वायरल हो जा रहिते हूँ। और यहाँ पे मैं आप मन ला गोठियात नहीं रहिते, अतका कन धूप में खड़ा होके, काबर कि आप मन रोज बिहन ना उठथव, दतोन मुखारी ला करथव और तरिया डहर जाथव, ओसने ठीक मोर काम के छुट्टी होए के बाद मैं सिनेमा टाकीज जाथव। रोज आप मन ला अपडेट कोशिश करथव देहे के, ताकि आने वाला समय म जे काम ला मैं हा करत हव, ओ काम ला आने कोई नई करे। काबर जानथव? पीआर बन जाथे। पीआर के मतलब पेड प्रमोशन वाला। बात तो सही है। मोर चैनल के मकसद साफ है कि मोर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री है, आप मन के छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री है, आप मन के छत्तीसगढ़ के सरकार, हमर छत्तीसगढ़ सरकार हा कौन से दशा दिशा म ये छत्तीसगढ़ ला कहाँ लेके जात हे, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन कहाँ लेके जात हे, ओला हमन जाने के कोशिश करत रथन। अउ आप मन तो देखे हव, मैं ककरो नाव लेथव का? ज्यादातर कोई भी वीडियो म ककरो नाव नहीं लव, काबर कि मोला पता है कंट्रोवर्सी से मैं हाइप बना सकत हूँ। क्या बोला तूने? देखा संगवारी हो, सिनेमा सिर्फ स्क्रीन नहीं होय, यहाँ पे सपना भी चलथे। आप मन ला सोचे बर मजबूर कर दे, ऐसे फिल्म के कहानी चलथे, जेला आप मन एंटरटेनमेंट करके मोर दाई दीदी हो निकल जाथव। बाकी ला निपोर के हो आने वीडियो में बताहूँ, अब्बड़ अकन बोल डारे हो तइसे लगत हे। तो ये वीडियो के मकसद रहिस हे, जो मोर क्लियरिटी है, मोर मकसद है, हमर चैनल के मकसद है, जो एक छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ते हुए देखना चाहत हे, ये हरे वो तड़फड़ छत्तीसगढ़, जहाँ पे सिर्फ रिव्यू नहीं, सिनेमा और समाज के सच्चाई के बात होथे, जहाँ पे हर एक घर के कहानी ये तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में लिखे जाथे। तो सवाल ये है, मैं हा पब्लिक रिव्यू के साथ ये वीडियो में पोल भी खोलत हूँ। आप मन ला शादी के पहली मया होए रहिसे? ये क्या बोला तूने? या शादी के पहली भी मया होगे, तो ये जो आप मन फिल्म ला देखे हव, मोला लव होगे, तो कहीं ना कहीं ऐसे कोई सीन है जो आप मन ला हमेशा याद आ जाही जब आप मन ला लव होही? हाँ, बिल्कुल। सपोर्ट करो या इंतजार, लोकल माटी साफ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़।